जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। देखो बिहिनिया के 10 बड़े खबर। देश के सबले बड़े रेस्क्यू ऑपरेशन सफल। छत्तीसगढ़ म 106 घंटे ले 60 फीट नीचे बोरवेल म फंसे राहुल ल सुरक्षित बाहर निकाले गिस। नेशनल हेराल्ड केस म ईडी कांग्रेस सांसद राहुल गांधी ले लगातार तीसर दिन पूछताछ करही। राष्ट्रपति चुनाव बर विपक्ष के मीटिंग होही। ये बैठक पश्चिम बंगाल के सीएम ममता बनर्जी ह बुलाइस। पंजाब पुलिस सिद्धू मूसेवाला हत्याकांड के आरोपी गैंगस्टर लॉरेंस ला मानसा कोर्ट म पेश करही। जालंधर म अरविंद केजरीवाल के दौर ले पहिली दीवार म लिखे मिलिस खालिस्तान के सपोर्ट वाले स्लोगन। कोरोना के बीते 24 घंटा म मिलिस 8822 नवा मरीज, 15 लोगन के हुइस मौत। अग्निपथ योजना के 4 साल पूरा करे वाले ला सीएपीएफ और असम राइफल्स म प्राथमिकता मिलही। जम्मू कश्मीर म एनकाउंटर, टीचर रजनी बाला के हत्यारा आतंकी ला घेरे गइस। झारखंड के रांची म हुए हिंसा म अब तक 29 लोगन ला करे गइस गिरफ्तार। लॉरेंस बिश्नोई ला मोहाली लाए जाही, एंटी गैंगस्टर टास्क फोर्स करही पूछताछ। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।